लॾियूं वञे पई लॾ आऊं बि वञा लॾसी वरतियूं पासो लॾ जो कयां सबा जा सॾ वरतियूं पासो लॾ जो कयां सबा जा सॾ मन मोटे इहा लॾ आसरे वंदी आहियां पुरानी असलियत तो मुझे प्यार मजा सिर ते रखियल लोईए लज के लताड़े जन्म जन्म जे अज़ली रिश्तन के रुसवाई जे कुन में बोड़े मुझे पटके जे वर के हिनन खसी संजे लोड़न जे कंडन में अटकाए लीड़ू लीड़ू करे पंजे यार सा मिलन आया हाने के तो मयारू दे सेठ ई त दुनिया वाले जना पाण मयार पड़जी वियान मयारू हीना दीदा आहिनि मयारू ऐं मां हिनो न आहियां मां वसवारो आहियां वसवारो चाहियां त न दुनिया खे हिकु ठोकर सां उॾाए सघां थो पर हे तुझी वस खां तमाम परे पहुची चुका है हाणे तू हुननि जो कुझु बि नथो बिगाड़े सघी बिगाड़ींदो मान ऐं अहिड़ो बिगाड़ींदो मान जो वरी ॾींहुं क़यामत ताईं का हवा जे प्यार करण जो सोचे बि न सघंदी पोइ त तूं देख दुनिया ते वेठल वासी गुनाह चए पे जेको पंहिंजा बच्चा पाण खाईंदो आहे उत छोरी मां चवां थो उत फितरत मिटाइण तुंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे सेठ न तूं पाणीअ जे वकरे खे ॾखण खां उतरवाए सघे थो न को सिज खे ओलह खां उभाइण तुंहिंजे वस जी ॻाल्हि आहे औरत ऐं मर्द जो प्यार फितरत आहे फितरत कंहिं बि इंसान जी ख़्वाहिश जी मोहताज न आहे हूंदी न की हुकुम जी गुलाम अॼु तुंहिंजी हार आहे सेठ अॼु तुंहिंजी हार आहे ऐं हिन प्यार करण वारनि जी जीत आहे आशिक़ीअ जे दास्ताननि जा वरक उथलाए पर सूमर अज़ल खां आशिक़नि जी हार विछोड़े जी सूरत में तक़दीर जे फ़ैसिले वांगुरु अटल पड़ंदे
आशिक पंहिंजी तकदीर पाण लिखंदा आहिनि ही दुनिया में पाण फानी आहे हिननि जे अॻियां त तकदीर बि बेवस आहे जेकॾहिं हिन गुरू रातो खे पंहिंजे ताक़त ऐं पैसे जो त पोइ जुदा करे ॾेखार हिननि खे जुदा करे ॾेखार ॾिस त मां हिननि खे कीअं थो जुदा कयां उठ छोरी मां चवां थो